जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमार नया ब्लॉग वीडियो मा। आशा करत हन संगवारी हो, आप जम्मो झन स्वस्थ अउ मस्त हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो, त बने रहू ब्लॉग मा कंटिन्यू। हमर वीडियो ला बिना स्किप करे लास्ट तक देखू संगवारी हो। अउ हमर चैनल मा जेमन नया आए हो, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ जेमन कर रहे हो, ओमन तो ठीक है, ताकि हर वीडियो हमर वीडियो अच्छा लगही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू, अउ अपन एक नया साथी करा जरूर शेयर करू जी। त आप मन पूछत रहे हो ना संगवारी हो, कहाँ कहाँ तक पढ़ाई पढ़े करके। मैं 12वीं पास हूँ, बायो लेके पढ़े रहे हूँ। अउ मैं बीए फाइनल करे हूँ संगवारी हो। मोर 12वीं तक तो साइंस रहिसे, ओकर बाद आगे सब्जेक्ट मैं हा बदले हूँ, त मैं बीए फाइनल करे हूँ। बीए वाली बीबी हमारो, मैं गंवारो रे भाई। संगवारी हो, त आज मोर बहन के बर्थडे भी हरे, मतलब मोर चाची के बेटी के। तो का बोल, मैं हा गाँव तो नहीं जा सकों संगवारी हो ओला विश करे बर, त मैं वीडियो के माध्यम से ओला बोलत हूँ, हैप्पी बर्थडे टू you बहन। हैप्पी बर्थडे टू you ज्योति, बढ़िया जिंदगी भर इसने आगे बढ़त रही, जिंदगी भर खुश रही। ब्लेस you, हमेशा पढ़ाई में आगे रही बहन तैं हा। रक्षा करे। यही मोर कामना है। आपो मन बोलहू संगवारी हो। अउ मोर बहन ला बर्थडे विश कर दू संगवारी हो सब कोई। संगवारी हो, हमन कहाँ अटके हन अतना रात के? के बज गई? 7 तो बज गए होही संगवारी हो। हमन आ रहे हन, जगह ल का बोलथे चाची? संस्कृति भवन। संस्कृति भवन चंगोरा भाटा इति आ रहे हन संगवारी हो हमन ह। ए कुछ होत रहिस तेती, अउ रात हो गए हमन ला एती आया। सबो घर ओसरे रही, हाँ? हाँ, सब घर ये वाले पर। ए ददा रे भीड़, एमन डांस वांस करइया का? अच्छा, एमे, हाँ। एमन यही कार्यक्रम म आ रिहिस संगवारी हो, एदे जो लड़की दिखत हो मन हा। हमन घर जात हन संगवारी हो। एदे चाची, एदे मैं, हमन भटकत हन, भटकती आत्मा असन रात। संगवारी हो, ए का हरे? बेसन हरे संगवारी हो, एमा मैं इड़हल पत्ता काट के फेंटे हव। ये दे बनत हे भजिया। कल मैं कढ़ी बनाहूँ, इसे करके अभी भजिया ला शाम को बना सकता संगवारी हो। सुबह जल्दी जल्दी नहीं बना, इसे कहिके ये दे देखो, ये दे तीन ठो निकाल चुके हूँ ये दे। और ये अभी सेकावत हे, ये दे संगवारी हो। बनाथव धन नहीं, इसने इड़हल पत्ता वाले भजिया कढ़ी बनाए बर बताओ संगवारी हो। मैं तो मोर दूसरा तीसरा बार है संगवारी, मैं वो बना रही हूँ, मस्त लगथे। बताओ कौन कौन बनाथव कमेंट में, ठीक है। ये देखिए, डाले हूँ संगवारी। ये वाले जो है ना संगवारी, ये तीन ठो एला ज्यादा फ्राई कर रहे हैं दे। अभी जो दूसरा बार डाले हूँ, ऐसा ही है। ऐसे ही सेकना है सब ला मोला, एला ज्यादा कर रहे हैं, थोड़ा ज्यादा लाल हो गई। ठीक है संगवारी हो, ये देखो। अब एला पलटा इससे। पलट जा। पलट गई। गैस की फ्लेम बढ़ा अभी जस्ट। इतना से और बचे, ये दे थोड़ा सा, ज्यादा कन नहीं बचे संगवारी। ये भी ज्यादा फ्राई मत हो जाए। ठीक है, इतना कन चटनी हो गई संगवारी। अभी निकालना है, बहुत कुछ करना है। हो गे तैयार मोर भजिया कल बर कढ़ी बनाए बर। ये वाला पानी रख दे हव संगवारी हो। एमे थोड़ा से बेसन मन नीचे में बैठे हवे, एला कंडारे के काम आही। ये दे मोर भजिया फाइनली बन गे। बाबू, आई 30 रुपया मांगबे, शक्कर ले आबे। संगवारी हो, कैसे हो आप सब्बो झन? मस्त हो ना? हमन तो अच्छा हन संगवारी हो, आशा है आप मन अच्छा हो। अभी मोर खाना पीना बन गे, मैं ओकर वेट करत हूँ संगवारी हो, अभी वो नहीं आए हे काम ले। अब मैं खाली पीली बैठे हूँ, एदे खाना पीना बन गे, तो सोचेंव थोड़ा से गोठ बात कर लूँ कैसे करके। आलू अउ पालक बन गे। ए दे संगवारी हो, मोर खाना पीना बन गे, मैं चाची करा घूमे बर आ रहे हों। ये दे ओकर किचन, आलू पालक बनात हे, खाना बन गे ना। ए दे, एकरो भात बन गे हे, मोर भात। मैं हा खात हूँ प्रसाद, कान्हा जी ल भोग लगा रहिस हे तेमा के। ए दे, बड़ी पढ़ाई करत हे बेचारा, अतना पढ़थे, अतना पढ़थे, अतना पढ़थे, मैट्रिक हो गे हे। प्रोजेक्ट बनात संगवारी हो ए हा। चाचा मन गोठियावत बैठे हवय। चटनी पीसल नहीं आवे त चाची करा पिसवात हवं, त सुबड़ी मोर मजाक उड़ावत हे, एला चटनी पीसल नहीं आवे रे, उई उई कहात हे। अउ ए दे हवय, ए दे पढ़त हवय अउ मोर मजाक उड़ावत हवय। होशियार हे। ए दे संगवारी हो, मोर चटनी पिसा गे ना चाची? हाँ। पिसा खंदा ये चटनी। ए दे। पिसा अनु मन ह अयोध्या पहुँचे हे संगवारी हो, मन फोन करे रिहिस हवय, अउ मन बोलिस हे कि मैं वीडियो करके भेजहूँ भाभी, इसे करके। तो ओकर वीडियो क्लिप ला आज तो मैं नहीं डाल पाऊँ, मन तो अभी पूरा एती ओती घूमत संगवारी हो, अभी खाना वाना भी नहीं बना फिर से, तो मन वीडियो कहाँ से भेज पाही, अभी गाड़ी वगैरह में बोलिस हे, तो अभी फिर वो मन भेजही कल, तो ओकर वीडियो क्लिप ला मैं कल डालहूँ संगवारी हो, आज तो नहीं डाल पाऊँ। तो आपो मन ह दर्शन कर लूहू अयोध्या के। मोर सपना के राजकुमार, तोर संग हे मरना जीना रे। मांगे हों रब ले तोला गा सजना, पहिरा दे मया के कंगना रे। दीवाना हूँ मैं। संगवारी हो, त ना मोर बर्थडे, बहन के बर्थडे विश करे हों ना मैं, आगे वीडियो में हवय ओकर छोटे से, ओकर साथ मोर छोटे से वीडियो हवय, वीडियो क्लिप डालहूँ, देखहू संगवारी हो। और एक बार फिर से मैं मोर बहन ला हैप्पी बर्थडे बोलत हूँ। बढ़िया, आपो मन आशीर्वाद दे दू संगवारी हो। आप मन भी विश कर दू संगवारी हो। हाँ, लेकिन ओकर बर्थडे आज हरय, लेकिन ये वीडियो कल आप मन तक पहुँचही संगवारी हो, फिर भी से मोर बहन ला विश कर दू संगवारी हो। अउ हमन तो मस्त हन, आप मन कैसे हो कमेंट में बताओ। त अभी बर सब्बे संगवारी मन ला बाय बाय, गुड नाइट, राधे राधे। राधे।